आ कछु ले लेना रे, आ कछु ले लेना वो, माया के चिन्हा तैं ले लेना। आ कछु ले लेना रे, माया चिन्हा रानी ले लेना। ये हमन तो गवैया, हमला तुंहर नेवता पाती बने लागथे, जइसे डोकरा बबा ला अपन नाती बने लागथे, अउ नान्हे लइका ला माँ के छाती बने लागथे। अउ हमन छत्तीसगढ़िया अन भैया, हमला छत्तीसगढ़ के माटी बने लागथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर, अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन से रूबरू होए ला मिलथे। और संगवारी हो, अभी हमर साथ म हमर पहुना हवय गौरी शंकर कश्यप जी, जो मन के गाना आप मन ह सुने हवा, कछु ले लेना वो मया के चिन्हा, एखर फेम गायक हवय, जेखर मन से अभी हमन ह बातचीत करबो, गोठ बात करबो अउ जानबो कि मन ह ये गाना के रचना कइसे करिन हवय और साथ ही साथ कहाँ के रहने वाले, संगीत से कइसे जुड़िन हवय, अपन जुबानी बताही। तो कश्यप जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय, जय जोहार हवय आप मन के। संगवारी मन ला सादर नमन, जय जोहार, प्रणाम हे। मोर नाम गौरी शंकर कश्यप हे अउ मोर गांव चंडीपारा पामगढ़ हे, जिला जांजगीर चांपा। अउ मैं बचपन से मतलब कलाकारी के प्रति रुचि रखत रहें, काबर मोर पिताजी भी एक साधारण रामायण गाने वाला कलाकार रिहिसे, पहिली के खड़ी गम्मत के कलाकार। तो उहें से प्रेरणा मिलिस कि पिताजी गाथे, तो पिताजी के साथ म धीरे-धीरे, धीरे-धीरे मैं भी गायन अपन चालू करें। अउ आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा के बात करिन तो कहाँ तक आप मन ह करे हव, बताए रहितेव? मैं ह 12वीं तक के शिक्षा करे हव। 12वीं इहें मतलब पामेगढ़ से पढ़े हव। ओकर बाद आयुर्वेदिक, जइसे वैद्य विशारद के भी परीक्षा दिलाए रहें अउ जड़ी बूटी वाला मतलब वैद्यगिरी भी करत रहें, इलाज पानी अपन गांव म। ओकर बाद फिर ये यूट्यूब के माध्यम से मतलब लोगन मन ला हमर गाना, हमर लिखना कइसे लगथे, ये सब ला मतलब सुनाए खातिर बर कि हमन ला कसना लगथे, हमन गाथन स्टूडियो म। तब पहिली तो रामायण वगैरह गात रहेन, तो फिर 2014-15 म रायपुर एबीएम स्टूडियो से फिर गाना निकाले मैं ह चार ठो पहिली। ओकर बाद धीरे-धीरे, धीरे-धीरे, धीरे-धीरे अब तक के गाते हव। अच्छा, तो आप मन के पहला एल्बम, पहला गीत कौन सा रहिस हे, आप मन ह बताए रहितेव? मोर पहला एल्बम रहिसे, चार गाना गा रहें, जेमा पहला गाना रहिसे, तोला लेहे आहूँ रानी मैं असाढ़ मा, डोला बइठ के जाबे संग साथ मा। तोला लेहे आहूँ रानी मैं असाढ़ मा, डोला बइठ के जाबे संग साथ मा। एक गाना ह रहिसे अउ एकर साथ म एक गाना अउ गा रहें, चंडीपारा के ओ आबे बजार। तोर मन के मैं तोर बर लिहौं रानी वो, रानी रे, रानी वो। तोर मन के मैं तोर बर लिहौं नौ लखिया के हार। चंडीपारा के ओ आबे बजार, परथे रे गुरुवार। रानी कर ले करार, लेबे निमा नौ लखिया के हार। ये वाला गाना मोर सबसे पहली एल्बम म रहिसे, दुनों गाना। अउ गाना तो अउ रहिसे, लेकिन ओमन खास ओतना नइ चले रहिसे। ये शुरू एल्बम वाला गाना हे। अच्छा, तो कश्यप जी, आप मन के टोटल सबो गाना के बात करिन तो कतेक सारा एल्बम, कतेक सारा गीत आप मन ह लॉन्च करवा चुके हव, बताए रहितेव? अब ऐसे तो पूरा गिनती नइ याद हे, लेकिन फिर भी 250 से पार हो गए होही गाना, जेमा एचके म्यूजिक चांपा से हावय, स्टार म्यूजिक पामगढ़ से हे, एबीएम स्टूडियो रायपुर से हे, एसबी म्यूजिक कोरबा से हे, अउ आरकेजे बिलासपुर से हे, अउ स्वरागनी स्टूडियो जैजैपुर से हे, अउ भीमा स्टूडियो कवर्धा से हे। ऐसे करके उतना पूरा याद नइ हे, लेकिन ख्याल, मतलब लगभग 250 के आसपास हो सकत हे। अउ विज्ञापन गाना भी, जइसे मैं गात रथौं डीजे वाला मन के या शादी बर बिहाव वाला गाना, ऐसे तैसे करके वो 300 नहाक जही, मतलब विज्ञापन गाना ल लेबो त ऐसे हे। अउ कश्यप जी, आप मन के जो गाना रहिस हे, जेखर से आप मन ला फेम मिलिस हवय, कछु ले ले ना वो मया के चिन्हा। आप मन ह बताए रहितेव कि ये गाना के रचना कइसे करे हो आप मन ह, अउ ये रिकॉर्डिंग कब के रहिस हे, कौन सा कंपनी से आप मन ह कराए रहे, पूरा बताए रहितेव। ये गाना हर रहिसे रिकॉर्डिंग एचके म्यूजिक चांपा, मनहरन भैया के रिकॉर्डिंग रहिसे। अउ जे समय मैं ह 2012-13 म एक गाना ला लिखे रहेंव, मतलब डॉक्टरी करत रहेंव जेवरा म। अउ उहें डॉक्टरी करत करत मोर गायिका रहिसे आरती प्रजापति, ओमन के घर, मतलब बैठे उठे के जगह रहिसे, पेटी तबला वगैरह। अउ मोर साथी हे जो पर्यटन हे, डिघोरा म रथे, सदैव जेवरा म आना जाना रहिसे। तो हमन के एक टीम रहिसे रामायण के, जेमा पर्यटन आर्गन बजाए, मैं सिंगिंग करंव, हमर तबलहा संतोष विश्वकर्मा जी अउ पैड मास्टर राम यादव, लक्ष्मण केवरतिया। तो ऐसे करके हमन के टीम रहिसे। तो पर्यटन भी बहुत अच्छा गाना लिखथे, बहुत अच्छा गाथे भी। तो हम सब मिल के मतलब रायपुर म रिकॉर्डिंग करे के बाद चांपा म रिकॉर्डिंग करबो करके ये गाना मन ला बैठ के, मतलब वो ये गाना पहली मया के चिन्हा नइ रहिसे। अच्छा। ये गाना हर पहली लिखे रहेन, कछु ले ले ना वो, आए हन मेला रानी ले ले ना। हाँ। मतलब कुछ मेला के लिए। तो फिर एला मेला ना करके मया के चिन्हा म फिर बदल के एला सिंगिंग करेन, वॉइस करे के बेरा। अच्छा। बाकी पहली गाना ह कछु ले ले ना रे, आए हन मेला रानी ले ले ना, ऐसे रहिसे गाना। अच्छा। तो हम चाहत हन हमर दर्शक मन ला भी आप मन के ये गीत ला सुना रहितेव, जेखर से आप मन ला फेम मिलिस, पूरा छत्तीसगढ़ म आप मन ला जाने जाए लगिन। अरे ले लेते रे रानी मोर, पहली मया के चिन्हा ले लेते रे। आ कछु ले ले ना रे, आ कछु ले ले ना वो, मया के चिन्हा तैं ले ले ना। आ कछु ले ले ना रे, मया चिन्हा रानी ले ले ना। ये बाली ले ले ना वो, टोड़ा ले ले ना रे, रानी ले ले ना। ये बाली ले ले ना वो, टोड़ा ले ले ना रे, रानी ले ले ना। आ कछु ले ले ना वो, मया के चिन्हा तैं ले ले ना। ए कछु ले ले ना रे, मया चिन्हा रानी ले ले ना। बहुत ही सुघर भैया, आप मन के ये गीत ह आप मन के रियल आवाज़ म, अउ ये गीत के बदौलत आप मन ला एक पहचान मिलिस आप मन के। तो कश्यप जी, जैसे आप मन के मंच भी चलथे, तो बता रहितेव आप मन के पार्टी के का नाम हे अउ कहाँ-कहाँ आप मन ह प्रस्तुति दे चुके हो, कब से चलत हे आप मन के मंच ह, बता रहितेव। ऐसे हमार पार्टी के नाम हे मया के चिन्हा लोक कला मंच। अब पर्यटन दुनों मतलब एक कार्यक्रम ला चलाथन दुनों सिंगर मिलके। अउ हमन 2015 से कार्यक्रम स्टार्ट करे हन। तो पहली हमर सबसे कार्यक्रम रिसे वो ह हमर पर्यटन भाई के गांव म ही मतलब शुरुआत करे रहेन डिघोरा से। ओकर बाद चंडीपारा म करेन, अउ ये चांपा डहर सिवनी हे, अउ मुंगेली जिला म करे हन, अउ एती चांपा म हे कोसमंदा, एती बर अकलतरा। अब उतना याद नहीं है, बहुत सारा जगह कार्यक्रम करे हन, अउ मिलजुल के अपन कार्यक्रम ला करथन। खास करके दशहरा बर अउ गणेश चतुर्थी बर अउ कुंवार म, जैसे कि नवरात्रि पर्व म कार्यक्रम देथन हमन। अच्छा। अउ कश्यप जी, हर एक सफल आदमी के पीछे एक विशेष आदमी के हाथ होथे, जेन आघू बढ़ाथे। तो आप मन कोन ला श्रेय देहव इहाँ तक आप मन ला पहुँचाए बर, आप मन बताए रहितेव? अब श्रेय तो माता पिता ही ले जाथे, काबर मोर पिताजी कलाकार रहिसे, तो सबसे बड़े श्रेय तो मोर पिताजी ला हे, काबर ओकर कुछ अंश, जैसे मैं गाना गाए हौं, तो कुछ अंश ओकर लहर अउ ओकर जो लिखय, वो भी लिखय गाना, तो सबसे बड़े श्रेय तो मोर पिताजी ला ही जाथे, काबर ओकर पाछू म मैं कलाकार बने हौं, अउ ओला सादर नमन प्रणाम हे कि मोर पिताजी ह मोला, मतलब, पहिली सिखाए बर तो मंजीरे से सिखाए हे, लेकिन गाना गाए बर, पेटी बजाए बर, तबला बजाए बर, ये सब ला धीरे-धीरे मोला सिखाए रहिसे। अच्छा। अउ आप मन के घर परिवार के बारे म बता रहितेव, कोन-कोन हे आप मन के घर परिवार म? हमन दू भाई, दू बहन हन, अउ हमन के शादी हो गए हे, बहन मन बड़े, अउ मोर दू लड़की, एक लड़का हे, अब इहें गांव में मोर शादी होहे, गांव में ही ससुरार हे मतलब। और कश्यप जी, जैसे अवइया दिन में आप मन ह कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके आवत हव, बताए रहितेव। अभी एचके म्यूजिक चांपा म एक ठो चंदा वाला गाना लिखे हव, ट्रैक बन गए हे। हाँ। थोड़ा से गा के बतात हव। बिल्कुल, गुनगुना रही। जिया न लगे रे जिया, मन बोले पिया पिया, ए मोरे चंदा रे, हाँ, ए मोरे चंदा रे। जिया न लगे रे जिया, मन बोले पिया पिया, ए मोरे चंदा रे, हाँ, ए मोरे चंदा रे। मैं तोरे दूबी सांझ पहर के, मैं तोरे दूबी सांझ पहर के, तैं मोरे मोती मय के पानी, ए मोरे चंदा रे, ए मोरे चंदा रे। ये गाना एचके म्यूजिक से हे। अउ 6 महीना पहिली एक गाना अउ लिखे हव। ज़्यादातर मोर गाना ला 70% मैं लिखथव अउ कुछ गाना ला मोर साथी पर्यटन हे, ओह लिखथे। तो एक गाना बोली भाखा, जैसे हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा के प्रति लिखे हव, लगभग 6 महीना लगे हे। तो एक हमन के एक पुराना डलाक रिसे, हमन तो गवैया, हमला तुंहर नेवता पाती बने लागथे, जइसे डोकरा बबा ला अपन नाती बने लागथे, अउ नान्हे लइका ला माँ के छाती बने लागथे। अउ हमन छत्तीसगढ़िया अन भैया, हमला छत्तीसगढ़ के माटी बने लागथे। चाय म फीका बने लागथे, लइका के गाल म टीका बने लागथे, अउ भागवत म गीता अउ रामायण म माँ सीता बने लागथे। कंकई रानी ल कुबरी दासी बने लागथे, भगवान शंकर ल अपन कांसी बने लागथे, अउ भुखाए नंगरिहा ल बोरे बासी बने लागथे। स्टेशन म कटनी बने लागथे, पताल के चटनी बने लागथे, अउ नोनी के नाक म नथनी बने लागथे। अउ संगी जहुरिया म ठिठोली बने लागथे, गोदरिया बाबा ल अपन झोली बने लागथे, अउ रंग के तिहार म होली बने लागथे। अउ हमन छत्तीसगढ़िया अन भैया, हमला छत्तीसगढ़ी बोली बने लागथे, छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। तो कलकल बहय लीलागर अरपा, कलकल बहय लीलागर अरपा, महानदी शिवनाथ हे। मधुर मधुर मोर छत्तीसगढ़ी, बोली गजब मिठास हे, बोली गजब मिठास हे। ई ल लेके मैं एक छत्तीसगढ़ी रचना करे हौं। गुरतुर बोली छत्तीसगढ़ी, गुरतुर बोली छत्तीसगढ़ी, मन ला गजब सुहाथे रे। मोर राज म छत्तीसगढ़ी भाखा निक निक लागे हे। मोर राज म छत्तीसगढ़ी भाखा निक निक लागे हे। छत्तीसगढ़ी म गोठिया ले, छत्तीसगढ़ी म गोठिया ले, मोर भाखा गा निक लागे। हिरदय म रस घोरे हे मिठासे, मधुरस कस मीठ लागे। मोर बोली अउ भाखा संगवारी, मोर बोली अउ भाखा संगवारी। अइसे मोरे बोली भाखा मन ला गा सुहाथे काबा, निक लागे, मीठ लागे, निक लागे। गाले चंदैनी गोंदा, सोहर गीत लोरिक चंदा, निक लागे, मीठ लागे, निक लागे। बिरहा गीत रस ते सुहाना, मोर भाखा सब ला बताना। गाथंव मैं गीत गोंडवाना, नाचेंव बायर के दीवाना। गाथंव मैं गीत गोंडवाना, नाचेंव बायर के दीवाना। मया बांधे पिरित के धागा, भाव रस भरे मोर भाखा। भाव रस थे भरथरी मन लहरा, लहकाथे मया गीत लहरा। मोर बोली अउ भाखा संगवारी, मोर बोली अउ भाखा संगवारी। ऐसे करके हमर छत्तीसगढ़ के लिए ये छत्तीसगढ़ी बोली भाखा के ए गीत ल लिखे हंव। पहला पार्ट ल मैं अउ महक रात्रे जी गाए हन, अउ दूसरा पार्ट ल सुनील सोनी जी गा चुके हे, अउ अनुपमा मिश्रा जी फिर दू-चार दिन म वॉइस करही गाना के, ऐसे ये गाना है। जी, बहुत ही बढ़िया भैया, जो आप मन हा हमर छत्तीसगढ़ के जो बोली भाखा हे अउ हमर जो संस्कृति हे, एला लेके आप मन हा अपन गीत के माध्यम से सजो के हमर बीच म परोसे वाले हवा। और जैसे आप मन हा शुरू से अभी तक के संगीत म काफ़ी टाइम से जुड़े हवा, तो आप मन हा अपन से बड़े कोन कलाकार हवय, जेखर मन के गीत संगीत ला आप मन हा सुनथव, गुनगुनाथव, बतातेव? अब पहिली का हे, हमन जे जगह म रहत रहेन, उहाँ ला लाइट के व्यवस्था नइ रिहिसे, जंगल टाइप के हमन के प्लाट ह। हाँ। तो सेल वाला रेडियो रिहिसे, हाँ। तो खास करके ममता चंद्राकर जी हे, केदार यादव हे, लक्ष्मण मस्तुरिया हे, अउ कुलेश्वर ताम्रकार जी मन हे, शिव कुमार तिवारी के गाना, ये सब के गाना मैं बचपन म ओही मन के गाना ज़्यादा सुनत रहें। ओकर बाद धीरे-धीरे, मतलब संगीत करत-करत साथ म पिताजी के मैं भी गाए के चालू करेंव। अच्छा, और कश्यप जी, अभी तक के आप मन के सबो गाना म फीमेल सिंगर के बात करिन, गायिका के, तो कोन-कोन आप मन के साथ म चले हे, बताए रहितेव? अब मोर साथ सबले पहिली तो लक्ष्मी कंचन जी गाइन हे, ओकर बाद एती बर चांदनी श्रीवास हे, प्रीति साहू हे, प्रीति मरकाम हे, सुनीता साहू हे, अउ शशि लता जी हे, अउ आकांक्षा हे, अउ सबले ज़्यादा गाना आरती प्रजापति जी मन गाए हे, अउ लगभग ऐसे तैसे करके महक रात्रे जी हे, अउ सविता चौहान हे, अउ अलका रानी हे, ऐसे तैसे करके 27-28 झन गायिका मोर साथ म गा चुके हे गाना, छत्तीसगढ़ी गाना। तो कश्यप जी, जतेक भी दर्शक हवय, आप मन ला देखत हे, आप मन के गीत संगीत ला सुनथे, पसंद करथे, ओखर मन से आप मन हा कुछु मैसेज देहा, कुछु अपील करना चाहव? तो संगवारी मन सो यही मैं मैसेज देना चाहत हौं कि हमन छत्तीसगढ़ के कलाकार अन अउ छत्तीसगढ़ के बारे से असना गाना लिखिन, जे हमर छत्तीसगढ़ के बाहर भी पसंद करय। ये नहीं कि छत्तीसगढ़ म किंदर के रह जाए। तो ऐसे मैं मैसेज देना चाहत हौं मोर कलाकार भाई मन ला अउ सुनने वाला भी मन ला कि ऐसे गाना ला ज़्यादा प्रोत्साहन देवा, जे गाना हमर छत्तीसगढ़ के बाहर भी म चलय। ऐसे नहीं कि छत्तीसगढ़ म चल के बंद हो जाए। काबर भारत म, पूरा भारत भर म चलही, तो हमर पूरा भारत भर म छत्तीसगढ़ के गाना मन ला जानही। तो अच्छा से अच्छा लिख के, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के बारे से लिख के, या चाहे पर्यावरण के बारे से, या हमर छत्तीसगढ़ के देवी देवता के नाम से, या छत्तीसगढ़ स्थल के नाम से अच्छा गाना बना के, अउ अच्छा वाला स्वर दे के, अच्छा म्यूजिक दे के, सब कलाकार भाई अउ सुनने वाला भी वही गाना ला प्रोत्साहन ज़्यादा देवा, जे हमर छत्तीसगढ़ के बाहर हमर छत्तीसगढ़ के गाना चलय। अतना आप मन से मोर करबद्ध प्रार्थना हे कि अच्छा गाना गावा, अच्छा लिखव अउ अच्छा गाना ला ही प्रोत्साहन देवा। जी, अउ बहुत बहुत धन्यवाद कश्यप जी, जो आप मन हा हमर चैनल में आए अउ आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे हव, तहे दिल से धन्यवाद हवय आपो मन ला। जी धन्यवाद आप मन भी ला, आप मन इतना कष्ट करके कवर्धा जिला से आए हा मनोहर पटेल जी, आप मन के भी मैं आभारी हूँ कि आप मन सब कलाकार मन सो जा जाके कलाकार मन के से गोठ बात करत हव, एकर लिए आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद भैया। अउ संगवारी हो, अभी हमर साथ में रहिन हवय कछु ले ले ना वो मया के चिन्हा फेम स्टार गायक रहिन हे गौरी शंकर कश्यप जी, जेखर मन से अभी हमन ह आप मन ला रूबरू कराए हन, गोठ बात करे हवन। तो संगवारी हो, ऐसे ही हमन ह हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के सोर संदेश आप मन के बीच म लेके आवते रहिथन। तो अगर आप मन हमर चैनल म नवा हो हव, तो चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, बेल आइकन ला क्लिक कर ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलते रही। तो चलो फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक ले आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।